I love you ला छत्तीसगढ़ी म का बोलबो? मैं ट्राई करके बताती हूँ। मैं तोला बड़ वो नहीं पता। हाँ, हाँ, बोलो। मया करथों। कम से कम बना तो बहुत बढ़िया। मैं तोला अब्बड़ मया करथों। बड़ मया करत हूँ, राइट। संगवारी मन, एक बार फिर से आप मन सबके स्वागत है मोर चैनल the ADM show में। आज मैं फिर से आए हूँ वही क्वेश्चन आंसर वाला शो करे बर। और गेस करा आज मैं कहाँ हूँ? आज हवंव मैं, हाँ, बिलासपुर के बहुत फेमस जगह वंडर वर्ल्ड में। त संगी मन, आज खूब मजा करबो, क्वेश्चन करबो, देखथन कतका झन आंसर दे पाथे, कतका झन नहीं दे पावय। दे पाथे अच्छा बात है, नहीं दे पाथे कोई दिक्कत नहीं है। चलो मस्ती करथन, आ जाओ। टणा। सबसे पहले आप सबका नाम बता दीजिए। प्रीति। प्रिया। मनीषा। भारती। तो गर्ल्स, सबसे मेरा पहला क्वेश्चन ये है कि I love you को छत्तीसगढ़ी में कैसे बोलेंगे? मैं तोला बहुत मया करथों। तो सबसे पहले आप सबका स्वागत है मेरे चैनल the ADM show पे। तो आप अपना अपना नाम बता दीजिए। My name is Meera. My name is Rashmi Choubey. मोर नाम निशा। मोर नाम शारदा सिंगल। बहुत बढ़िया है भाई। तो मोर सबसे पहला क्वेश्चन हवय आप मन करा कि अगर I love you बोलना रही तो ओला छत्तीसगढ़ी में कैसे बोलबो? अरे, I love you बोलना पड़ी तो मैं सबसे पहले तो बोलूँ I love you to, कोई बोली तो। हाँ। कोनो बोलना रही तो? अरे, मैं तोर से बहुत मया करथों। सबसे पहले आप मन के नाम बता दो। गार्गी। गार्गी जी, अगर हमन ला I love you ला छत्तीसगढ़ी में बोलना होही तो कैसे बोलबो? मैं तोला अब्बड़ मया करत हों। सबसे पहले अपना नाम बता दीजिए। मेरा नाम श्रावणी है। अच्छा श्रावणी जी, I love you को छत्तीसगढ़ी में कैसे बोलेंगे? मैं तोला खूब मया करूँ। आप जो है अपने हस्बैंड को I love you जो है छत्तीसगढ़ी में बोल के बताइए। मैं तोर से अब्बड़ मया करथों। मैं तोर से अब्बड़ मया करथों। का बात है, दोनों झन के बीच बहुत जबरदस्त मया है। हमन भगवान से प्रार्थना करबो आप मन के मया अइसने बने रहे। संगवारी मन, वंडर वर्ल्ड के कर्ता धर्ता आज हमर करा हवय श्रीमान अबरार हुसैन साहब। त ओकर करा हमन कुछ सवाल करबो, अब ऊ मन बताही आंसर। अच्छा, जो लड़की मन नाक में नथनी पहिनथे, तेन ला का कहिथन? नाक में नथनी पहिनथे? नथनी ला का बोलथन? नथनी ला तो नहीं मालूम, नथनी तो नथनी। अच्छा, नाक की नथनी, इसका भी एक पर्टिकुलर नाम है, आपने पहना भी हुआ है, क्या बोलते हैं इसको? छत्तीसगढ़ी में? हाँ। नथनी बोलते हैं, नथनी। नहीं। वो हिंदी है। नथनी। हिंदी है। नहीं, छत्तीसगढ़ी में उसका नहीं पता। बता, पंजाबी हो क्या आप? ये पंजाबी है भाई, बच्चा पंजाबी सुन लेते हैं। कोका। कोका? अच्छा, गाना सुना लग रहा है यार, कोका तेरा टू, वैसा कुछ नहीं है क्या? हाँ, वैसा गाना तो है। है ना? नाक की नथनी पहनते हैं, उसको वही पर्टिकुलर एक नाम है, उसको क्या बोलते हैं? नथ। नथ। हिंदी है। नथनी को क्या बोलते हैं? नथनी ही तो बोलते हैं। सबसे पहले अपना नाम बता दीजिए। रेखा चौधरी। संचिता सरकार। सुब्रतो चौधरी। सपना सिन्हा। तो मेरा पहला क्वेश्चन है, अच्छा, नाक में पहने वाला जो नथनी, ओला छत्तीसगढ़ी में का बोलथन? नाक की नथनी को बता सकते हो क्या बोलते हैं? फुल्ली। क्या बात है, एकदम सही आंसर। अच्छा, जूता ला का बोलबो? जूता ला। जूता ला का बोलूं? जूता ला चप्पल बोलथों। जूता ला का बोलूं? जूता ला चप्पल बोलथों। जूता ला चप्पल बोलथों। जूता ला का कहिथन छत्तीसगढ़ी में? पनही। एक नंबर, एकदम सही। अच्छा, जूता को क्या बोलते हैं, बता सकते हो? देखिए। जूता को? पनही। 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 बहुत बढ़िया, बहुत सही बोल रहे हो। जूता ला का बोलथन, बतावा? पनही। पनही, बहुत सही। मेहमान यानी कि गेस्ट ला का बोलथन? पहुना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, मेहमान तो आते होंगे आपके घर में? हाँ। तो गेस्ट को क्या बोलते हैं, पता है छत्तीसगढ़ी में? नहीं, गेस्ट को नहीं पता है। मेहमान ला का कहिथन? आप मन बताओ, मेहमान ला का कहिथन? पहुना। पहुना। अरे, का बात है। मेहमान यानी कि गेस्ट। पहुना। पहुना, पहुना। उम्मीद नहीं थी, बहुत सही आंसर। मेहमान यानी कि गेस्ट ला का बोलबो? पहुना। पहुना बोलते हैं, अरे पहुना। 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 आवत हौं। हाँ, ये ट्रांसलेट करके भी बता दीस भाई पूरा सेंटेंस में, बहुत बढ़िया। मोर घर पहुना आहे। पैर ला? गोड़। बहुत बढ़िया। अच्छा, पैर ला का बोलथन? गोड़। बहुत बढ़िया। पैर को? गोड़। गोड़। पैर ला का बोलबो? गोड़ बोलते हैं। अच्छा, गिरगिट ला का बोलथन, जे रंग बदलथे गिरगिट? गिरगिट, अच्छा, जोन रंग बदलथे, टेटका। हाँ, टेटका। गिरगिट को? गिरगिट। तृप्ति। ये देखो भैया, गिरगिट में अपन संगी के नाम लेवत हे ना यहाँ। गिरगिट, गिरगिट क्या बोलते हैं? टेटका। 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 टेटका, बहुत सही। गिरगिट ला का बोलथन, पता है का? गिरगिट के थोड़ा फनी सा नाम है ओला, बहुत जानत भी होला। टेटका। हाँ, टेटका। गिरगिट ला का बोलबो? रंग बदलबे। नहीं, वो तो उनका वो है, वो तो ओकर नेचर हो गया, गुण हो गया। नेचर हो गया गिरगिट। गिरगिट को क्या बोलते हैं, बता सकते हो? नहीं। अच्छा, दरद ला का बोलबो तो फिर? पिरात है। पिरात है, और इंग्लिश में बोलो तो पेन देते हैं। अच्छा, मशरूम की सब्जी खाते होंगे? हाँ, मशरूम। मशरूम को क्या बोलते हैं, पता है? नहीं। मशरूम को क्या बोलते हैं, बताओ आप। फूटू। फूटू, फूटू बोलते हैं ना? अरे, का बात है, बहुत सही बोलिस। फिर से एक बार, मैं फिर से सुनना चाहत हूँ आंसर ला। फूटू, फूटू। फूटू। मशरूम को क्या बोलते हैं? खुखड़ी। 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 छती। पुट्टू। पुट्टू। हाँ। मटका के पानी पियत हो, हाँ? मटका ला का कहिथन? करसी। मरकी या क्या? मरकी। करसी। मटका ला का कहिथन? करसी। मटके को छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? करसी। जीजा ला छत्तीसगढ़ी में का बोलबो, हुसैन साहब? जीजा ला, जीजा ला तो जीजा ही बोलथे जी। जीजा ला हमन पट छत्तीसगढ़ी में भांटो कहिथन। हाँ, भांटो, भांटो, भांटो। का है, कई बार याद रहिथे, लेकिन दिमाग में नहीं भुला जाता, हाँ। जीजा को छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? भांटो। जीजा को छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? जीजा को छत्तीसगढ़ी में, नो आइडिया। हाँ, जीजा को क्या बोलते हैं छत्तीसगढ़ी में? ये बहुत फनी वर्ड है, बहुत ज़्यादा यूज होता है। और जीजू। जीजा को क्या बोलते हैं? जीजा को क्या बोलते हैं? जीजा को छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? भाटो। भाटो। बोलो, बोलो, बोलो। भाटो। भाटो। अच्छा, जीजा ला का बोलबो छत्तीसगढ़ी में? हाँ, जीजा ला तो जीजा ही बोलूँ, अब तैं बता दे का बोलूँ। नहीं। जीजा ला तो हमन छत्तीसगढ़ी में कहिथन। हाँ। कोनो को आइडिया नहीं है? मोला ना मालूम। भाटो। भाटो बोलत हस। भाटो बोलत। जीजा ला छत्तीसगढ़ी में का बोलबो? माँ को छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? दाई। क्या बात है, आजकल ये दाई वर्ड बहुत विलुप्त हो गया है। दाई वर्ड यूज करे करा संगी मन। माँ ला? दाई। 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 हाँ, माँ ला दाई, बहुत पवित्र शब्द है माँ, दाई। बहुत बढ़िया भाई। माँ को क्या बोलते हैं? माई। माई। अम्मा। माता। अम्मा। अम्मा। माता। माँ तो प्रॉपर पूरा ऑल इंडिया बोलता है। हाँ। माता। दाई तो दाई। बेवकूफ को क्या बोल सकते हैं? जोजवा, भोकवा। अच्छा, बेवकूफ ला का कहिथन? लबरा। नहीं, नहीं, बेवकूफ ला जोजवा। हाँ। अच्छा, बुजुर्ग ला का बोलथन? बुढ़ऊ। बुढ़ऊ। बुढ़ऊ, थोड़ा अच्छा सोफिस्टिकेटेड। थोड़ा सोफिस्टिकेटेड। डोकरा। डोकरा मन ला सठिया देथे। दादा। बुजुर्ग को? सियान। सियान, बहुत बढ़िया। अच्छा, कमरा यानी कि रूम, ओला का बोलथन? छत्तीसगढ़ी में। कुरिया या कुछ है ना? I think कुरिया। कुरिया। खोली। खोली। हाँ, खोली भी बोलते हैं, कुरिया भी बोलते हैं, बहुत सही आंसर। पेड़ पौधा काफी है आप मन के गार्डन में। हाँ, हाँ। पेड़ पौधा ल का कहिथन? पेड़ पौधा, पेड़ पौधा ला झाड़ कंकार, झाड़ झाड़ी। रुख राई। रुख राई, रुख राई, हाँ। मोला ना ई मन करा प्रश्न पूछ के बिकट मजा आइस हे, तो इकर बारे में अउ जानना चाहथन। आप मन कहाँ से आहो? हम लोग यहीं बिलासपुर के हैं और बिलासपुर सरकंडा से हैं हम लोग और रहने वाले छत्तीसगढ़ में हैं, इसलिए छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। अरे का बात, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। संगवारी मन, आप मन ला आज के ये शो कैसे लगिस, मोला नीचे कमेंट करके जरूर बताहा। वीडियो पसंद आई तो लाइक जरूर करहा। एक अउ बात करना रहिस हे संगवारी मन, अगर आप मन भी अपन दुकान के, अपन बिजनेस के या कुछ भी शॉप वगैरह होही ओकर, और या फिर अपन यूट्यूब चैनल के अगर प्रमोशन करना चाहत होहा, त मोर करा कांटेक्ट जरूर कर सकत हा। मोर चैनल में ओला मैं प्रमोट कर सकत हूँ। और अगर मोर से कांटेक्ट करना है तो नीचे ईमेल एड्रेस मोर लिखा है, वो एड्रेस में मोला आप मन मैसेज जरूर करहा। बहुत बहुत धन्यवाद संगवारी मन।